नमस्कार, स्वागत है आप सभी का सी न्यूज भारत में। मैं हूं आपके साथ ज्योति श्रीवास्तव। देश में ईद उल फितर के त्योहार शांतिपूर्ण तरीके से मनाया गया, पर इस बार शिया समुदाय के लोगों ने ईद पर ना ही नए कपड़े पहने और ना ही किसी को गले लगाकर मुबारकबाद दी। लोगों का कहना है कि हम दर्द में हैं, हम ईद नहीं मनाएंगे। और इस दौरान लोग अपनी बाह पर काली पट्टी बांधकर अमेरिका और इजराइल की खुलकर विरोध करते नजर आए। और अगर बात उत्तर प्रदेश की करें तो यहाँ भी शिया समुदाय ने ईरानी लीडर अयातुल्ला खामनेई की मौत के कारण ईद ना मनाने का बड़ा फैसला लिया है। ईद के मौके पर प्रसिद्ध शिया धर्मगुरु कल्बे जब्बात ने सी न्यूज भारत पर बात करते हुए कहा कि हम ईद की मुबारकबाद नहीं दे सकते, क्योंकि अगर किसी के घर में पिता की मृत्यु हो जाती है तो कैसे कोई त्योहार मना सकता है। ईरानी लीडर अयातुल्ला खामनेई हम सबके सरपरस्त थे, हम सबके पिता के बराबर थे। इस दौरान उन्होंने अमेरिका इजराइल का साथ देने वाले मुस्लिम देशों को कड़ी फटकार लगाते हुए उन्हें अमेरिका का गुलाम कह डाला। वहीं भारत सरकार की नीतियों पर नाराजगी जताते हुए उन्हें अमेरिका की गुलामी स्वीकार करने जैसा बताया। देखिए ये रिपोर्ट। ईद के मुबारक मौके पर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असल में ये ईद की हम लोग मुबारकबाद इसलिए नहीं दे रहे हैं क्योंकि हमारे जो रहबर और जो रहनुमा जिनकी हैसियत बाप की तरह है, वो इस वक्त उसकी शहादत हुई और फिर उनकी अभी तक उसकी मैयत दफन नहीं हुई है। तो अगर किसी के घर में फर्जी बाप का जनाजा रखा हो और दफन हुआ तो उस पर कोई ईद नहीं मनाता है। तो इसलिए हम उन्होंने कोई भी इसमें ईद नहीं मनाई है। और सिर्फ हमारे ही वो फादर की हैसियत नहीं थे, बल्कि तमाम मुसलमानों के लिए उनकी हैसियत बाप की थी और पिता की और फादर की थी, क्योंकि मुसलमानों के लिए आवाज़ बुलंद करने वाला अकेला वही शख्स था जिसका नाम था अयातुल्ला खामनेई। अकेली आवाज़, वरना सब ग़ुलाम हैं, सब स्लेव्स हैं, चाहे सऊदी अरब हो, चाहे कतर हो, कुवैत, तो सब स्लेव्स हैं। ये इसराइल के और अमेरिका के स्लेव्स हैं, ये दास हैं, ये ग़ुलाम हैं। इनमें कोई भी मुसलमान नहीं है, सब के सब स्लेव्स हैं। तो अकेला एक इंसान था कि जो आवाज़ बुलंद कर रहा था और उनके हक़ के लिए वो एहतजाज कर रहा था और लड़ रहा था। और उनकी जान भी इसी में गई। जो शहादत हुई है वो गज़ा के मज़लूमों की हिमायत में हुई है, फ़िलिस्तीन के मज़लूमों की हिमायत में हुई है। उनकी जान अपने दे दी उन्होंने। ये अय्याशी कर रहे थे अरब के मुल्क और उन्होंने अपनी जान दी है। तो ये फ़र्क मुसलमानों को समझना चाहिए कि वो अय्याश बदमाश बादशाह के जो घरों में अपने पहलों में अय्याशी कर रहे हैं, एक किसी की हिम्मत नहीं है कि एक लफ्ज़ भी वो दिमाग से निकाल सके अमेरिका इसराइल के ख़िलाफ़, और जो अपनी जान दे रहा है, अपनी लड़ रहा है। आप देखें कि वहाँ हिज़्बुल्लाह वाले, लेबनान वाले इसराइल के ख़िलाफ़ लड़ रहे हैं और फ़िलिस्तीन की हिमायत में जान दे रहे हैं। उनकी कोई लड़ाई नहीं है, उनकी इसराइल से कोई अपनी लड़ाई नहीं है, कहीं कोई अपनी लड़ाई नहीं है। हौसियों की कोई अपनी लड़ाई नहीं है। 2000 किलोमीटर दूर बैठे हुए हैं, इसराइल रहे जाए उनका कोई फ़र्क नहीं पड़ता। लेकिन वहाँ पर क्योंकि अत्याचार कर रहा है, जुल्म कर रहा है फ़िलिस्तीनियों पर, लिहाजा उनके देखिए आप, उनका जो वज़ीर आज़म मार दिया गया हौसियों का, वहाँ के यमन का, और उनके जो चीफ ऑफ स्टाफ थे वो मार दिए गए। काहे के लिए? फ़िलिस्तीनियों की हमदर्दी में, उनकी हिमायत में मारे गए वो लोग। तो ये मुसलमान ये बात नहीं समझ पा रहे हैं कि इस वक्त जो सबसे बड़ा दुश्मन मुसलमानों का है वह अमेरिका और इसराइल है। और ये सब जो है अपने पब्लिक को धोखा दे रहे हैं। जितने भी अरब हुक्मरान हैं, ये बादशाह अपनी पब्लिक को धोखा दे रहे हैं, क्योंकि ग्रेटर इसराइल में पूरा अरब शामिल है। तकरीबन 60% अरब शामिल है। 60% अरब ग्रेटर इसराइल में शामिल है। और उसके कोई सबूत की ज़रूरत नहीं है, क्योंकि जो झंडा बना हुआ है इसराइल का, जो नेशनल फ्लैग है, नेशनल फ्लैग, उसमें 2 नीली लकीरें हैं, एक ऊपर एक नीचे। ये सिम्बल्स हैं, ये प्रतीक हैं। ये दरिया नील और दरिया फ़रात, 2 दरिया हैं वहाँ के, जो एक मिस्र में है और ये अरब में है। और इसराइल वालों का कहना है कि इसके बीच की जितनी ज़मीन है सब हमारी है, सब हमारी है। लिहाजा इनको लेना है, उस पर कब्ज़ा करना है, जिसमें सऊदी अरब निकल आ जाएगा, जिसमें मिस्र है, जिसमें जॉर्डन है, जिसमें तुर्की है, जिसमें ईरान का बहुत बड़ा हिस्सा है, जिसमें लुबनान है, जिसमें इराक़ है। ये सब शामिल है ग्रेटर इसराइल में। वो ग्रेटर इसराइल जो था वो अनडिक्लेयर बन गया है, अनडिक्लेयर बन चुका है ग्रेटर इसराइल, क्योंकि शव की कठपुतली है ये सलमान क्या है, ये कठपुतली है। ये कतर क्या है, कुवैत क्या कठपुतली है। जब दिल चाहेगा इनको बिसात से यूं हटा दिया जाएगा,
جیسے جیسے چیسٹ کے اوپر سے وہ جو اوپر رکھے ہوتے ہیں ان کو آپ دونوں ہاتھوں سے یوں کیجئے تو پورا میدان خالی. تو اس طرح سے ان کو ہٹایا جائے گا. اس کے بعد سب گریٹر اسرائیل اعلان کر دیا جائے گا. اکیلا اگر جو رکاوٹ ہے گریٹر اسرائیل میں تو وہ ایران ہے. اس کو ختم کرنے کی کوشش کی جا رہی ہے. اس کے بعد ادھر اللہ نہ چاہے خدا نہ خواستہ اگر کوئی بھی نقصان ایران کو پہنچا دوسرے دن گریٹر اسرائیل کا اعلان ہوگا. دوسرے دن گریٹر اسرائیل کا اعلان ہوگا. آپ یاد اس کو رکھیے. یہ دو یہاں کے حکمران جتنے بادشاہ ہیں یہ سب غلام ہیں, سلیوز ہیں, داس ہیں. جب دل چاہے ان کو وہ ہٹا دیں گے, جب دل چاہے ان کو ختم کر دیں گے, جب چاہے ان کو اپنے بہلوں میں قید کر دیا جائے. جاؤ وہاں عیاشی بدماشی کرو اور تم کو اپنے حکومت سے کوئی تعلق نہیں. مسلمانوں کو بیوقوف بنایا جا رہا ہے, ان کو دھوکہ دیا جا رہا ہے ان کو. یہی وجہ ہے کہ آپ دیکھیں کہ پوری آج ہمارا ملک جو ہے وہ اسرائیل کا ساتھ دے رہا ہے. بہت شرم آتی ہے ہم کو. ہمارا ملک جو ہے وہ غلامی کر رہا ہے امریکہ کی. ایک صاحب سے پتہ ایک چینل تھا کوئی آج تک وغیرہ کوئی چینل ہے, اس میں کوئی فوجی افسر بیٹھے ہوتے یوں سینہ تانے, ہم غلام نہیں ہیں کسی کے, ہم غلام نہیں ہیں. چین سے اسلحہ لے رہا ہے ایران, چین سے اسلحہ لے رہا ہے, ہم کسی کے غلام نہیں ہیں. اور میں تو سمجھتا ہوں کہ اس صدی کا سب سے بڑا جھوٹ یہی ہے, اس سنچری کا سب سے بڑا جھوٹ یہی ہے کہ غلام نہیں ہیں. ہم کو غلام ہم نہیں تھے, بنایا گیا ہے. اور یہ غلامی جو کانگریس نے شروع کی ہے. جب امریکہ کی غلامی میں اسرائیل نے ایران سے تیل لینا بند کیا, جب امریکہ کی غلامی انہوں نے ایران سے جو ہے گیس لینا بند کی, غلامی میں یہاں ہم نے پریس کانفرنس کی تھی 15-16 سال پہلے کہ تم نے غلامی میں ہندوستان کا نقصان کر رہے ہو, تم یہاں کے دیش کا نقصان, یہاں کی پبلک کا نقصان کر رہے ہو. کیونکہ ایران سے گیس سستی آ رہی ہے, ایران سے پیٹرول سستا آ رہا ہے, تمہارے پر کوئی سرچارج نہیں لگا رہا, وہ سب سے سستا. تم خود غلامی میں, کیونکہ امریکہ نے آرڈر کر دیا تمہیں کہ ایران چھوڑ دو تو ایران چھوڑ رہو, لیکن اس کی غلامی میں یہاں کے تو پبلک کو نقصان پہنچا رہے ہو. اس وقت ہم نے کہا تھا 15 سال پہلے کہ سن لو, تم نے جو امریکہ کی غلامی کی ہے تو یہ سلنڈر 1000 روپے کا ہو گیا. اس وقت 200-150 روپے کا ایسا کچھ تھا, یہ 1000 کا ہو جائے گا. یہ پیٹرول جو ہے یہ 150 لیٹر ہو جائے گا. کیونکہ تم غلام بن گئے امریکہ اور اسرائیل کے, اور تم نے ان کے امریکہ کے حکم کے اوپر. یہ کانگریس کا زمانہ تھا, کانگریس کا زمانہ تب میں نے بات کہی تھی. اور اسی پالیسیز کو آج جو ہے بی جے پی بھی آگے بڑھا رہی کانگریس کی پالیسی کو کہ اب امریکہ جو آرڈر کرتا ہے اس کو پورا کرتے ہیں. کہا اس سے نہ لو, کہ جی حضور مالک آپ ہیں, ہم نہیں لیں گے. ایران سے نہ لو, جی حضور مالک تو آپ ہی ہمارے, ہم آپ کے نوکر ہیں. اور غلامی کے غلام کے دم لگی ہوتی ہے کیا؟ دم ہوتی ہے یا اس کے سینگ ہوتے ہیں غلام کے؟ غلام ہوتا ہے جو ہاتھ جوڑے سامنے کھڑا ہو کہ جو آپ کہیں گے ہم کریں گے. انہوں نے کہا کہ ایران کے تیل کے جہاز ضبط کر لو, 3 جہاز ضبط کر لیے. اس کے بعد بڑی دوستی کا اظہار کرے. اب ایسے ایران کے جہاز ضبط نہیں کیے تھے. اس کے بعد کہہ رہے کہ ہمارے گیس روک لی. اب تم تو 3 جہاز ضبط کیے بیٹھے ہوئے ہو. اس کے بعد دوستی کے دم بھر رہے ہو, دوستی کی دعوے داری کر رہے ہو. وہاں اسرائیل کو فادر لینڈ کہہ دیا کہ فادر لینڈ, جبکہ انٹرنیشنل کرمنل ہے وہ. انٹرنیشنل کرمنل ہے. اسلامی کورٹ نے سزا نہیں دی, انٹرنیشنل کورٹ نے سزا دی ہے, وارنٹ جاری کیا ہے. اب جو انٹرنیشنل مجرم ہے اسے ایوارڈ لے رہے ہیں. تبھی تو ہم نے کہا تھا یہ ایوارڈ ایسے ہی ہے جیسے کہ داؤد ابراہیم سے ایوارڈ لے لے جا کے. داؤد ابراہیم سے اگر ہم ایوارڈ لے لیں تو لوگ پرشنسا کریں گے اس کی. بس یہی کھیل انہوں نے کیا ہے. داؤد ابراہیم سے ایوارڈ لیا ہے, نتنیاہو سے نہیں لیا ہے. فی الحال کے لیے خاص رپورٹ میں بس اتنا ہی. دیش دنیا کی باقی خبروں کو جاننے کے لیے آپ دیکھتے رہیے سی نیوز بھارت.